कि ना हाथा ना तेज भूख लागल एकदम। अरे छोटकी कहते खाना खत्म हो गइल बा दीदी, हाल दू के खाना बना दी, बुनिया पूरी खत्म बाटे। तो हमहू सोचने कि हित नाता के बना दी। हमार दिमाग काम नहीं करत, एकदम बुझाते नहीं कि हम का करी। हमारे पर छोड़ देले बाड़ी कि जब बनायन तब दीदीए खाना बनईहन। आसरा में रही कि पूरी बुनिया बचल बा त बस औरा सब कोई खा ली। राते से कहा था कि भोज में खाना घट गुरे हो, खाना नहीं बचल खाना बनाए में लेट कर जाए, यही से तो हम आगे हवा चालू हो गई। हवा भोरे उठ के बनैबे ना करियन जा, खाली दूसरा के भरोसा पर छोड़ले रहिन जा त का होई। दीदी का जाने भात बनल के नहीं हो गइल जी। आय बनावते न बनी। और जल्दी करी, इतना तेज से भूख लागल बा ना, मतलब मत। अच्छा ये बतावे तू लोग हमारे के उतरले बोझा के हम उतरले बनी। अब हेता ना देखो, अब हमनियो के त पीछे के छोटकी उतरल बिया। आए उ त करते नहीं खे। आए दी मसाला कहां बाजी ऐसो अब बुझाता कि एके में जीरा मरीच धनिया इहो त नहीं के बुझत के जाके पीस दी मसालावा, जा हाल दू के सब्जी छौकाइन त हो जाई। ये बुद्धि बा कोस के भूख लागल बा, गोई नहीं है ना कुछ बचल कुछ बाजी जा सब सब बुनिया पूरी धराई दे कुछ बा। मैं यही त राती हम कहनी कि ये तू खाले बुनिया पूरी खत्म है नहीं खे तन को नहीं खे बचल। हां हम तो समझे में नहीं खे आवत, तो पूछन के हो छोटा को बुनिया पूरी बात कहते कि बुनिया पूरी बचा रहे दीदी। अरे गिरे लागल पानी दे दे। ही के भर कोई सब कोई खैला, सब कोई अपना अपना घर जकरा घर सब रंग ना रहे उहो बुझाता के ढो ढो के ले जात रहे। आए राती ले जाके दियाद में बटाइल त कहां ले बची। अरे पहले अपना हित नाता के देखल जाला, खाए भर बाटे नु बेसी रहेला ओकरा से तब बाटे के चाहिए। हम खई नहीं जाजी कहां खई नहीं टेंट में चला तो खई नहीं जाके हमनी कहां खई जाए। आए सब के सरदार गोल की हां खईती जब बुनिया पूरी का के सब्जी बनावता नी जी। आलू टमाटर के जाना मसाला पीस जा ए त कपी गला सोदा दा आ त देखी जतनी मसाला रगड़ के ले आवे जा ले ले जा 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 जल्दी आ कह दियो उनकरा के ए दी दुगो टमाटर डाली ना चटनिया पीस मिस दिया। अब चटनी ना बनी, अब सीधे भात सब्जी बन जे त खइया जा। ठीक बा, अब ला तक बर्दाश्त नहीं कुछ मन जान जे एकदम सत हो ए जी जान जे शादी ब्याह त बितियो गए, लेकिन मार हाउ हाइल बाइसन मार बनावत आई जा बिचली दीदी जी बड़की दीदी जी और सब बाटे खाए खाती हवा बेजा दे। हमनी के त अगम बनी जा बुनिया पूरी रौरा खाती धइले बानी आ हमू अपन अपना खाती खा लेली। हां जाने खा लेले बानी। कैसन के भाई मेहनत चाहिए नो हाय ओए तो हम कहे कि भाई काहे आज मेहनत हमर गंभीर भइल बिया है दोनों ए जी ऐसे त हाउ हाउ नहीं की कइले, ऐसे हाउ हाउ हम नहीं की कइले जन्नी, ऐसे से हाउ हाउ नहीं की कइले। हम खाई भूख लागल हमरा जोर से। रुक जाई बाई बुढ़िया घरा बा घरवे बाई रुक जाई तनी से एने ओने चल जाए दी ओकरा बाद रौरा के दे हम खाए खाती जन्नी। को बजई हम सामने ही जाते खाती खाता ई सब बुनिया पूरी न गाहे रखले बानी जान जाई तू तीन बेरा खाए के मर्दे मेहरारू दुनु जाना। अरे बाप रे बाप हो ये बुनिया सुंदरू आ तारा नहीं के बुझात कि खाना बनी कि ना बनी। ए मम्मी जी मन पेटवे दुखात रहता जी, हमारा बस के नहीं खे। हमार जौन उल्टी होता ओई ओई कइले बानी जान तर जगह हंगड़ा त पेट में मारे जान तर जगह में बेरा ले खा लेबे। नाचो खूब मानो जब पूजा त लागत कि लौंडा के नाचता एकदम का तरह के कोनी हो साया संभाल ना होत लुगा तर संभाले ना होत रहे। अरे त नाचब गायब ना रे, नाचब गायब ना फिर बिया होखे वाला बका। अब कतरा में डाले दुखाता हमारा कई कोड़ दुखाता। बेटी विदाई कोई नहीं आई, बेटी विदाई कोई नहीं इतना दौड़नी धूपनी हम त खाई के तोहनी के वे पतल गिलास रिफाइन डाल ले हो नहीं मम्मी जी रौरा त मा कमा पहले बन जा हमनी के त दोनों मर्दा मेरे सोफा लगा के सुत रही जा। यार हम ई नहीं कहतनी माने बना देवेला सड़ देने। अब त बतावस हमरा ना तनी बोल जाता ना चल जाता टे कहनी है कि कलेवा कहिए जाई। ए बबुआ कलेवा खातिर के दूगो गाड़ी करे के पड़ी, एगो में खाली मिठाई जाई बोलिए जाई नहीं का खातिर त से मर्द में बतियावे रो ना दे मन में का दुख सुख बतियावा त भर बिया त यहां के हमरा से बोल नोटिया गिन तरु कि कर रुपया लागल के ने नोटिया गिन तरु ना गिन ला। कलेवा खातिर दूगो गाड़ी जाई, एगो उनका का हो मुहां पका हाथ फेर ले बनी 5 किलो के हाथ लेके जी अपन हम जता जाई इहो भाई जाई होने देखी का करतई जा। माने वहानी के मन ना हमरा से बतियावे खातिर के
ज्यादा ज्यादा रास्ता अपन धइले बे तने जाई बनावत आई जा खा ली तने बुढ़ा जाई। तने लगता पागल कुकुर कोटले भाई ने पागल कुकुर ई मर्द मेरू के बात सुने में बड़ी तेज है या बड़ी आगे आगे दौड़ल चलेली आ, ये बता का सुन। बतियावा त सब मर्दा या मौगी ये बातें सुन के आई हम भाई रहम भरी नु तो हमरा से कही तो मग ऐसे कहत रे बाबू तो मग ऐसे कहत रहा उसे कहत रहे कह दी चल तरवा के तनी खाली चली त उठी ओ बाप हमार हेता ना पेट हौड़ा ताटे भूखा ने आए आ देखा खेलवाड़िए चोरवा के रखले बिया लेकिन झूठाओं ने के कहत कि हरे बुढ़िया खाना रखले बनी खा ले ठीक के बाटे नहीं से कहत तरी सन बतावा हमारे घर हमें अपने घर में ना जानम कि क्या कामन सी रखल बाटे खा जातन कुल खा के खत्म कर देतनी कि नाही देखत रहस अरे माई हो माई हमारा के का बुझले बाड़ी सा हे जा आदमी मरत ताटे अरे पतो ही तो चाहबे करी हस चाहबे करी हस पतो है कि मॉल बिटोर के एक ही हाल में खा जातनी कि ना देखो सा तनिक हम खियावा देतनी पहले खा ले बताता ना गरीबा से चोरी के काम जल्दी जल्दी होखेला खीस मेरा करता नी सब भूख लागल बाटे हमारा कुछ अब लौकत नहीं खे आ कुल खा के खत्म कर देता नी कि ना हाथा ना तेज भूख लागल एकदम अरे ओ ये भगवान अजी है ना उठी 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 जल्दी उठे सास ना धक्का झोटा वाला सार देती अभी एक कर देता नी उठा के नहीं खे तू ही भइल बा धरा अपना मोर के चोरा के धइले बनता मैं हौड़ा तर उठा के आप शर्म लज ने के तनी को तारा के बोला ना राक्षस कल के राक्षस बनी राक्षस भूख छोड़ ई का रे मई भातार के खियावे खातिर चोरवा रखतर जे घर में और सास के पहले भी मारतिया का है मैं माटी खाता रे तोरा पेट ना भरी आए हम बिया हम ना पूरी बुनिया खइनी तो धो देबे त का हो गई देखा तनु जी देखा तन अपना महतारी के तो कम के मौगे मारती आय नहीं देख ई का रे आई दादा आई बुनिया पुड़ी आ गेली कहां से हो घर में रखल चोरवा के तना मिली आ तारा से कहनी है तो कहत अड़ू के बुनिया पुड़ी नहीं खे कुछो नहीं खे अरे सब के अपना बिया मां तो को दले बनी के रौरा खाते दले बनी जी ये बताई ना तो कहो भातार खातिर दले बनी हां दले बनी बता के बाजी माने घर में चोरी उरी होई हट तो जा तो ए भाई देख ई का कहता तू रे भूख लागल मामा भूख भूख तारा आ कहत रही कि ना खाई है देखा तानी आ कहत कि पूरी बुनिया हइए नहीं खे हां ये कहत रही अपन भातार खातिर चोरवा के दले हमार पेट में हौड़ा काटे बिस्कुटिया नियन बाड़ुआ कोई की जान था के ढकेल देबो बे कह दे तनी चोरिन भी नया में चोरौले जितने सच ना तनी तड़प तनी ना वो तने कहानियों के बुढ़ापा में तड़प सब तारा के मुंह बा हमनी के पर बाजार के मुंह नहीं के मर देखत धरेला छपरे मात्रा का धरेला अपन ढिलवा में अटला से होई तने मात्रा का धर बुझा बहुत तो के बड़ी ले बता रखे चुप रह जी बुनिया लेखा बुनिया बाना 6 महीना बा मन बढ़ावा तड़ा मन बढ़ावा मैंने खाना भी खा ऐसे तो चोरा चोरा के चाटा तो वो धरे तो तेरा देही पर वहाने लेके चला जा जा हट तो रोहानी के चाहता रोहानी चाहता के गागल भइल बा हां अरे बालगा के धंधा हो गया घर में अलगा होई सब कोई लगा के मना कइले बनी का अलगा हो कैसे तो ये न होई कि बुनिया के कारण में हल्का हो जाए तो हो जाए अजी लीलो रखाई तो पहले लिखा लिखाई तो मैं तो मुंह में लगा ना सुखा हम खाई हम किट काट कर देलक रौरो होई में कहानी खैती नु तो ऐसा ऐसी ड्रामा ना होई कोने खा जाई कबेली धरता ठूसी के ना खा ठूसल जात रौरो के चल घर में आई तो